की चीज छोड़नी वे तो आधी 1 मिनट में छोड़ दे। मिठाई नहीं खाणी कि जिंदगी में कोनी खाऊं। लेकिन हरिद्वार जावे ना, बठे पूछे, कांई छोड़र आयो? गंवार फळियां रो साग छोड़न आयो। कई लोग केवे, वा रे ठाला भूला। आ ई कह देतो तीन तानसेन छोड़ आयो, कम से कम काया रे तो काठ नी लागतो। आ ई कह देतो गणेश और मीरा छोड़न आयो, लेकिन नहीं। कांई छोड़ियो? गंवार पाटो छोड़ियो, गंवार पाटो। क्यों, थारे घर में 24 घंटा वो ही रांधे? हाँ? कई एड़ा एड़ा नाम ले। मैं कई बार लोगां ने पूछा, हरिद्वार गया, कांई छोड़र आया? बोले, साहब, कोळा रो साग छोड़न आयो, कोळा। मैंने पूछा, कोळा कुण रांधे थारे घरे? देखिए, जलमिया पछे कोळा। एड़ी कोई अटपटी चीज रो नाम ले, जकी छोड़र आयो। हेर पूड़ा खावे रोज रा 25, ए कोनी छोड़िया। कांई छोड़ियो? बोले, एक चीज छोड़ी। बोले, कांई? के चीनी रे कोप में चा कोनी पीऊं। चा तो पीऊं, पण चीनी रे कोप में कोनी पीऊं, स्टील में पीऊं। तू तो तगारा में पिया कर, थने कुण रोके है? मैं तो कहूं खेली में कूट चा, अर पछे नाक पकड़ चिमकी बाहर। ऊपरूं चा री पत्ती ने दो चार पगोला शक्कर। मैं तो कहूं गैस की भट्टी में जोई दे। हाँ? एड़ी एड़ी चीजां छोड़ रहा है साहब। ओगण दोरा घणा छूटे, गुण छोड़ना में तो मिनट लागे। आगे कोई डोकरो चिलम पीतो, चिलम। डोकरी कहियो, बाबा चिलम छोड़। बाबो कहे, थने छोड़ दूं, बाकी चिलम ने कोनी छोड़ूं। अरे बाबा चिलम छोड़ो, थाने धांसी हाले अळू जेवो, एक घंटो थारो हा कोनी उठे पाछो। छोड़ दो ना, कांई चिलम रे टीरा दिया, बाळो ना चिलम ने। बाबो कहे, देख पुरखिया री माँ, थारे मारे जोड़ वेजियाला बुढ़ापा में। अर मैं रेजूं ना थारूं केप और कट्टा। तू मने ज्यादा तंग मत करना, मैं चिलम कोनी छोड़ूं और मारूं कोनी छूटे। पण डोकरी को डोकरा माथे जीव घणो। यार जीव साहब दो टेम आया करे, एक तो नवो नवो ब्याव वे जणे, एक पाछो बुढ़ापा। या बिचली जिंदगी तो अपने खांचा ताण में ही पड़े, एटीएम डालो ने पैसा निकालो, आलू डालो ने सोना निकालो। बुढ़ापा में पाछो हेत प्रेम इतो बढ़े डोकरा डोकरी को। डोकरे ने जो रात रा धांसी हालगी वे तो के, हे समड़ी रे पैसा, थारे कंवळो कंवळो हीरो कर दूं कांई। डोकरी को जीव घणो डोकरा माथे। डोकरो अळूजगो, तो ही डोकरी हूं डबीज्यो कोनी। सुबह साणी दिन उगो, है डोकरी गई सीधी माडपुरा। माडपुरा डोकरी की बेटी परणायोड़ी, बठूं आपरी दोहिती ने लेर आई बेटा ने। जार कहियो दोहिती ने, भाणकी, थने हालणो पड़ी, थारे नानो जी बुलावे। दोहिती लाडक ही, आगी नानी रे हाथे। और डोकरी कहियो, बेटा भाणकी, थारे नानो जी ने कह चिलम छोड़ दो। दोहिती जाई परी नाना जी रे गोडा कने बैठी, 1 घंटो बोली कोनी। डोकरो कहियो, बेटा बोले कोनी, कांई बात है? हे बेटा भाणी बोले कोनी, कांई बात है? बाबो चिलम अळूजगो। बेटा बोले कोनी, कांई बात है? के बाबा, छोटी बच्ची 10-15 साल की, कहियो नाना जी चिलम छोड़ता वो तो बोलूं। डोकरा ने ठा पड़ गई, थारी नानी हिकाई तने। कानड़ा भर दिया। थारी नानी हिकाई? बोले हाँ। डोकरो के बेटा भाणकी, थारी नानी ने पूछ। आज हूं 70 साल पहली मारो थारी नानी रो ब्याव हुयो 1956 में। 1956 में भारत आजाद हुया पछे मैं परणीज्या, म्हांकी उम्र ही 6-6 साल की। 6-6 बर का हा मैं थारी नानी, अन म्हाने बामण परात में ऊभा करन पलेटा कराया। 70 साल पहली मैं थारी नानी परणीज्या, 6-6 बर की म्हारी उम्र ही, अर म्हाने बामण इतो हथलावो जोड़ायो, इतो। ओ इतो हथलावो जोड़ायो, थारी नानी रो और मारो इतो हथलावो। ए बेटा, इता हथलावा में थारी नानी कोनी छूटी। आ दोनूं हाथां में पकड़्योड़ी मारा बाप कोनी छूटे। मरिया मेड़ तो बेटा, मने गिलटका काढण दे। हाल जर्दो पड़ियो 5 किला, अन बो ई गुजरात लायोड़ो। ठोके बेटो सापी रो आंटो कर हाली, हल्ड, हल्ड। हाल तो पड़ोसी न्यारा परेशान हुवे, चिलम तो आप पिए, अर परेशान पड़ोसी। पूछो क्यों? क्यों बाबो अळूजे, जणे बाबे ने हाले धांसी, धांसी हाले जणे पड़े डचका, अर बाबो डचका भीतर ऊपरूं। पेलोड़ा घर में, उण दिन लागोड़ो ग्रेनाइट रो आंगणो, रात रा बे, ए मोटोड़ा पतासा, छोरा के बाई रिपियो ला दो, रिपियो कोनी ला दो, बाबो फैक्ट्री हरू करी है। बेटो 8 फुट री भींत ढकावे हल्ड देती री। ए चांदणा चांदणा में कांई बेटा बे पतासा पड़के है। हैं? जण महात्मा केवे, ओगण दोरा गुण मिनट में छोड़े, ओगण दोरा घणा छूटे साहब, एक चिलम कोनी छूटे। जण डूंगरपुर जी महाराज केवे, लेवो लावो मिनखपणो तने पाछो नहीं मिले। आंबा ने छोड़ नुगरो बंवलियो चढ़े, अरे झाड़ो नहीं जाणे बिच्छूड़ा रो सांपां ऊं लड़े। भगवान ने चैलेंज करे, ओ हो हो। मिंदर मुंडाग जाय, अर बी भगवान ने केवे, प्रभु, तू खोटी करी। अरे राम जी खोटी कोनी करी, करी जको तो आपां करी खोटी। आज तक ही भगवान रो भजन कोनी कर्यो। सजनो, करां जको सब गलतियां आपां करां, भगवान कदी गलतियां कोनी करे। यदि भगवान गलती करतो भगवान गलती करतो तो हाथ अठे बावड़ियां में कोनी लगातो, ओ हाथ मोरां में लगा सकतो। यदि भगवान गलती करतो तो नाक अठे कोनी लगातो, नाक गुद्दी में लगा सकतो। भाई हाथ तो कठूं हो जातो, नाक धके लगायो सांस लेवण ने, ओ नाक लारे लगावतो तो भगवान ने कांई आतो कोनी के सेल टैक्स वाला पकड़ता। हाथ तो कठूं ले लेतो, लारूं ले लेतो, गल्ड गल्ड, पण कीकर तो तकियो देवता। ओ नाक गुद्दी में वेतो, कीकर तकियो लगावता। हेर बाई रे मायरा में जाता जण कीकर तिलक कढावता। बाई केती ले तिलक काढूं जण घड़ी घड़ी काढी ने बेग देता, ले। ले चावल चेपूं जण पाछो बेग देता, ले। चलो तिलक ही कढाई लेता होरो दोरो। उण टेम जे सर्दी में जुकाम लाग जातो तो एक आदमी राखणो पड़तो, अंगोछो लियोड़ो, हुड़ हुड़न फेंकणो पड़तो ही। भगवान कदी गलती कोनी करे, भगवान सब चोखा काम करे, गलती करां आपां। पूजा पाठ करने को अपने कने टाइम नहीं, मिंदर में जाने को। आज लगभग ही 2022 में एड़ो समय आयो है, 20% लोग ही मंदिर में जार आपरो नित्य टाइम देवे, बाकी सब लोग बिजी है। 20% ही बहुत ज्यादा बता दिया मैं। 10 या 11, 12% लोग है जका रोजीना मंदिर में जार आपरो धंधे माथे रवाना वे। रोजीना मंदिर में जाणो, पछे धंधे में जाणो, सिर्फ 10-12%। बाकी 80-90% लोग गाड़ी रो काच खोलियो, मिंदर के सामी गया, उठे बैठा बैठा स्टीयरिंग माथे हॉर्न बजायो। इतो बिजी आदमी है कि मंदिर में जार दर्शन करने को टाइम नहीं है। इतो बिजी आदमी है, टंकारो बजाने को टाइम नहीं है। अठे लगभग सब गुरुमुखी लोग बैठा, अलग-अलग गांव वाला लोग बैठा। भारत रे मांयने लगभग 2% गांव है जिमें झालर बाजे, बाकी एक भी गांव में झालर कोनी बाजे। कोई रे बाजती हुए तो हाथ खड़ो कर दो। कोई रे मंदिर में झालर बाजती हुए तो बताओ हाथ खड़ो कर कि मेरे गांव में झालर बाजे। मैं कहूं कोई रे नहीं बाजे। झालर किसी? कोनी बाजे। सब रे मंदिर में मशीनां लागोड़ी। सही बात है, सही है। हर मंदिर में मशीन लागोड़ी है। ये हाथूं बजण वाली झालरां रे टेमां किने टेम, कुण झालर बजावे? कोई झालरां कोनी बाजे। बूढ़िया ने पूछो, हाँ, 2% कह्यो ना मैं, 2% भारत में गांव है जठे मिनख झालर बजावे, बाकी सब में मशीनां बजावे। मशीन में दो झालर, दो टंकोरा, दो नगाड़ा, छह आइटम लागोड़ा। एक खटको चालू करे तो छह आइटम बोले, बड़, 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 बड़। पतो नहीं कहीं किसी आरती है, किसी राग है। आया मंदिर में, दो अगरबत्ती करी, और मशीन रो खटको करियो चालू, बा भेळी आरती वे, झालर, टंकोरा, नगाड़ा भेळा ही बाजे, डमाक डम, डमाक डम, पतो ही नहीं। जिमी बा आरती शुरू करी, सुनिएगा मेरी बात को, ध्यान दीजिएगा। जिमी खटको चालू करियो, यार आरती शुरू हुई, बणते तो बोले मशीन, अणने पुजारी जी, ए हाथ अठे गोचा लियोड़ा हाथ में, यार। जद कटगी लाइट, शाम री 7 बजे लाइट कटगी, फिर मशीन वेगी बंद, यार पुजारी जी गोचा रोप दिया। तू जाणे, अगरबत्ती जाणे, बिने कह दियो सांवरिया ने। अनु लाइट कट्योड़ी, खटको लाइट रो चालू, अगरबत्तियां रोपी, ए ठोक्यो मिंदर के ताळो। अबे साहब केड़ी भी, खटको तो चालू हो मशीन को, ठोक दियो मिंदर के ताळो, पुजारी जी की परा। घरां रात री 2 बजे बैठी बा ट्यूबवेल वाली लाइट आवे, थ्री फेस वाली। पणत आली लाइट आई, हेर खटको मिंदर को चालू, रात री 2 बजे झालर हरू वेगी। भगवान खुद गेलो वेगो, 7 बजे हरू वेगो, रात री 2 बजे हरू वेगो। ये हालात हैं अपने मंदिरों के, ये हालात। इसलिए साहब, संस्कृति नहीं सुधरी तो सज्जनों, मैं कतई भजन गावां, कतई हाथ ऊंचा करां, कतई बोबाड़ा करां ना, कोई फायदो नहीं है। महापुरुष कता गांव गांव जार जार आपां ने कही। इसलिए सबसे पहले अपने मंदिरों को सुधारें। जकी बूढ़िया रो चाल चलण मंदिरां में बे यदि चीजां पाछी नहीं आई, तो अपणा जका छोटा टाबरिया है ना, ये 5-7 बर का, ये आने वाला 10 साल के बाद में सब भूल जाए। संस्कृति कांई है, संस्कार कांई है, सब भूल जावेला। लगभग गांव रे मांयने 10,000 लोगां री बस्ती वे, बीमें लगभग तो 1500 टाबर वे। एक भी बच्चा ने खड़ो कर पूछ लो कि अपणे सुंदरकांड में चौपायां कत्ती है, एक भी बच्चा ने ध्यान कोनी। अपणा टाबरां ने ध्यान कोनी सुंदरकांड में चौपायां कत्ती है, है ही कोनी, बतावे ही कोनी। कोई स्कूल में कहवे भी कोनी कि सुंदरकांड री चौपायां कत्ती है। एक भी बच्चा ने ध्यान कोनी श्रीमद् भागवत गीता में अध्याय कित्ता, कोई ने ठा कोनी, कोई बच्चा ने ध्यान कोनी, क्योंकि ये चीजां अपणा टाबरां ने कोई पढ़ावे भी कोनी, क्योंकि आपां में कांई कोनी, एकता कोनी। आपां सिर्फ टांग खिंचाई में लागोड़ा। कोई थोड़ो खोटो काम करियो, बींके लारे बस लेण लगाए दे, फलाण जी एड़ो कर लियो, अर थूं केड़ो करियो, बता ना झालर। लोगां री खोटाई करने में आदमी 1 मिनट तुल जावे। कोई रो पग पितळ गयो ना, बीरे लारे बस बात रो बतोकड़ बणा दे। क्यों? आपां में कांई कोनी, एकता कोनी। यार एकता है जगह ने देख लो, बांरे धर्म माथे कोई अंगुली उठार कोनी देखे। आपां रे साधु संतां ने बदनाम करण में लोग लागोड़ा, आपणा मंदिरां ने बदनाम करणा में लोग लागोड़ा, आपणी संस्कृति ने बदनाम करणा में लोग लागोड़ा। क्यों? आपां में कांई कोनी, एकता कोनी। बस यही चीज है। आ ई कमी, आपां ने मारने को कारण ही यही है। इसलिए म्हारी बात खाली आप नहीं सुण रिया, यूट्यूब में लाइव सुण रिया, बे भी लोग देख रिया। और मैं तो जाऊं जठे खुल्लो बोल्या करूं, खुल्लो बोल्या करूं कि संतों रे माथे टिप्पणी करना, गौ रक्षकों पर टिप्पणी करना, गौ माता पर टिप्पणी करना, मंदिरों को बदनाम करने पर टिप्पणी करना, वो आदमी जीवन में कभी सुखी नहीं रहेला। और ओम डिगरना का तो नियम है साहब कि मेरे भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने दूंगा, मेरे भारत के संतों को, मंदिरों को कभी गुमनाम नहीं होने दूंगा, प्राण छोड़ दूंगा लेकिन मेरी गौ माता को कभी बदनाम नहीं होने दूंगा, कभी बदनाम नहीं होने दूंगा, कभी बदनाम नहीं होने दूंगा। चाहे प्राण भी देणा पड़े, तकलीफ लेण में धके ऊभा रहा, क्योंकि संत है तो संस्कृति है, संत है, मंदिर है तो संस्कृति है। इसलिए अपणा बच्चां ने, हाँ, मैं कहूँ पढ़ाओ, इंग्लिश मीडियम पढ़ाओ, अमेरिका पढ़ाओ, रूस पढ़ाओ, मैं तो कहूँ नरेगा में पढ़ाओ, लेकिन संस्कृति मत गमाओ। अपणा टाबरां ने धोक देणो कोनी आवे, अपणा टाबरां ने दंडोत प्रणाम करणो कोनी आवे, कोनी आवे। रियलिटी है, ये बात रियली है। अपणा बच्चा ने, एक भी बच्चा ने खड़ो कर कह दो कि मने दंडोत प्रणाम करणो आवे, जीवन भर बींके घरे पोटा निकणे रह जाऊं हाली, मैं रह जाऊं, कोनी आवे। क्योंकि हिकायो ही कोनी, बस सिर्फ धोक देणो हिकायो। ए धोक देणो कतो गोडा कने लुळणो, ए छाती रे हाथ लगाई लेणो, धोक देऊं। धकलो कहे जीवतो रहे, नीतर कांई मर जाई हो। तू केवे जणी जीवे, नी तू कह दियो जीवतो रहे जणी जीवो, बाकी तो हूँ पटीड़ो बोल जेतो। साहब, आज सबूं ज्यादा घाटा में तो अपणो सनातन धर्म, हिंदू संस्कृति घाटा में है। आवण वाले 10 सालां के बाद में एक चीज याद रखणा, मैं जीवता रेवां नी रेवां कोई दिक्कत नहीं, कल सुबह भी चले जावां, कोई टेंशन वाली बात नहीं। लेकिन 10 सालों के बाद में यदि वो टेम अबार चले ज्यूं चलतो रियो ना, तो 10 सालां के बाद में मैं आपने वादो करूं, ई सरस्वती रा मंच माथे अपणी बहन बेटी अकेली बाजार में साग लेवण ने कोनी जा सकेला। रियली है, एकला बच्चा अपणा स्कूल पढ़णे वास्ते कोनी जा सकेला। क्यों? कि एड़ा दरिंदा लोग पैदा वेगा, जको संतां ने गिणे नहीं, साधुओं ने गिणे नहीं, मंदिरों ने गिणे नहीं, बहन बेटी ने गिणे नहीं। आप देखो आए दिन, आए दिन देखो, घटना देख रिया हो ना। मेरो काम भजन गाने को, तालियां बजवाने को नहीं है। 18 साल पहले जिण काम खातर निकल्या वो काम बस संतों की कृपा से उस मार्ग पर निकल गया, बस वो काम सफल होणो चाहिए। वीं वास्ते चाहे म्हाने कुछ भी कठिनाई झेलणी पड़े, 54-54 मुकदमा लियोड़ा मैं चालां रोडां माथे। क्यों? ये कोई मुकदमा म्हारे कोई जमीन रा कोनी है, आ कोनी मेरे कोई गांव में जमीन रो बंटवारो चले जकां रा मुकदमा है, सिर्फ गौ माता का, गौ रक्षकों का। बस संतों पर अत्याचार सहन नहीं करेंगे, बहन बेटी पर अत्याचार सहन नहीं करेंगे, और गौ माता पर अत्याचार करेगा उसको सहन नहीं करेंगे। बस इसलिए मेरे युवा साथी जका भी बैठा, बूढ़िया तो आपरो ठीक चलावे कामकाज, लेकिन जका उगाड़वातिया म्हारी उम्र का, बाने मेरो हाथ जोड़ के निवेदन है, प्लीज भारतीय संस्कृति को बचाने का अथक प्रयास करें। भारतीय संस्कृति नहीं बची तो आपां खाली भारत माता की जय नारो लगा सकां, बाकी वे आपां कांई कोनी। संगठन में शक्ति है, आप मजबूती राखोला। अबार 3 तारीख ने जयपुर में आंदोलन करियो मैं, गौ क्रांति आंदोलन, जिणमें लगभग 100-125 संत महापुरुष भेळा विया। ये राजस्थान का पहला आंदोलन था जिसमें सबसे ज्यादा संतों ने शिखर दिए, सबसे ज्यादा महापुरुष भेळा विया। और म्हारा बहुत बड़ा भाग्य है, गौ माता रा बहुत बड़ा भाग्य है, 13 मांगां रखी राजस्थान सरकार के सामने और संतों की ऐसी कृपा हुई, 13 मांगों को मात्र 13 मिनट में 11 मांगें राजस्थान सरकार को हाथों हाथ माननी पड़ी। गौ माता की जीत हुई मात्र 13 मिनट में। क्यों? आप सत्य के साथ चालोला तो सत्य आपरी मदद करेला। प्रेम से बोलिए गौ माता की। जण लोग लाखों रुपया दान में देवे साहब, 1 रुपया री लोग वैल्यू समझ्या करे। रात रो म्हारो जागरण थो चाडी गांव में, लगभग 32 लाख की राशि आई। परसों जागरण था हमारा सरदार शहर चूरू जिले में, 65 लाख की राशि आई। लोग लाखों नहीं करोड़ों रुपया दान में देवे।